ले भाई, करड़ा ए काम सै इन लुगाइयां का। अगले फोन पर फोन, सुणै सै के? क्या बड़ रही सै? क्या है, मना बड़ रही कर। अरे खिन्नू के फोन पे फोन आण लाग रहे सै, सब आली लुगाई वो बांध बैठे छोरा, अगले थारे कोनी आए सैं कोई भी। अच्छा, इस पुराणे पुर में ले जाऊंगे इस बहू ने, वा छोटनी तो पहर के जाओगी सै सुथरे सुथरे, अर या इस मगाब में। अरे, तो फिर पैसे दे दे मन्ने, वो सूट ठा के ल्याणे सैं। अरे सूट है, वो तो प्रदीप ताईं दे दिए मैं सवेरे, न्यू बोल्या बाबू परे नै काम सै मन्ने, अर आऊंगा मैं सूट ठा ल्याऊंगा। बहुत मोटी गलती कर दी तन्ने, क्या खातर दे था उसने पैसे? अरे पीसे क्यों नहीं दे, अपना तो छोरा सै, अर बहू के सूट नहीं ल्यागा तो और क्या करेगा वो? देख के भोळा बण रह्या सै, जणा तो बेरा ए कोनी, मूत पी के आगा और के करेगा वो? अरे कोई नहीं पीवै, सांझ नै 1 घंटा समझाया सै और धमकाया भी सै। मखा जै इब के पिया दिख गया ना तो जी तै मार दूंगा। ले बाबू, तेरे सिर की सूं खा सूं, मैं हाथ कोन लगाऊं। अच्छा, उसने कह दी तो ना मान ली। तो स्याणी, विश्वास तो करना ही पड़ेगा। मेरे तो जिद विश्वास होगा, वो तिग नहीं ल्याके घर में दे देगा वो। ठीक सै, इतना मैं ना मानती उसकी तसल्ली। तो माँ रहण दो ना आप गुंजन नै, आप चले जाओ, मैं ना बेटी, न्यू किस तरह? भाई। ले। अरे ओए। तेरा जाम है। प्रदीप है? हाँ रे। वो सूट कित सै? तन्ने पूछूं मैं। ओए। इन भांड्यां का हाथ ना लगाया कर। खाली पड़ी सै या। मुंह सुंघा तेरा। बिना ही मुंह ले। जान काटोगे, पाणी के घूंट पी लेने दियो। ले। कमीने, तेरा सन मेरी कसम खा था, हैं? और फिर पी के आ गया। डूब के मर जा। तेरे बरगी औलाद तो हो नहीं ना, तो ठीक सै। तेरे चाल दे, चाल कोनी आवे। मैं न्यू कहूं सूं। ए, तू मरण दे इसने। ते कुआं पड़ण दे इसने। सुसरा कित्ते तै कोनी। कि बहू की खराब माटी कर दी, म्हारी खराब माटी कर दी। छाती पर राखे छोरे ने जमा। ले, जीम गया उनने। इब क्या कहवा तो तिगनी जमा भी कोन दे, न्यू कह पीसे दे के जा और फिर सूट ठाण। मन्ने न्यू बेरा तो तन्ने दूं और पीसे के मैं खुद चल्या जा रे। इब के पर के ले जाऊं इसने, बताइए मन्ने इब। मैं न्यू कहूं सूं, इस छोरे ने तो कति चाला कर दिया, मैं न्यू कहूं सूं, बेरा कोन जीण देगा, कोन जीण देगा, मार के छोड़ेगा यो। कल रात नै पी के आ रहे थे, बाबू नै एक जोटे ती समझाए, सर पै हाथ धर के भी कसम खाई, आगे तै कोन पीऊं बाबू। अर तड़के होंदे फेर पी आया तू। के ज्ञान करेगी बे? अरे खोपरा घूमण जा रहा था, जी लिकड़न हो रहा था, अर ठेका आगा वो टपणा है, खाली टपूं। तो मैं न्यू कहूं, यो दारू पीवे ना, उसकी वजह तै सिर दुखै है। अरे सिर दुखै तो गोली ले लो रे, तड़के तड़के पीणी कौन सी अच्छी बात सै? तन्ने दिमाग खराब राखै। मन्ने क्या मैं तो रांड टिकदी कोनी मेरे, कैम कोन चलदी। तेरे कारण तो बूढ़ा बूढ़ी सिर के ऊपर बोला मेरे। के बोले हैं बूढ़ा बूढ़ी? अक्सर बोले सैं। क्या खातर मूत पी के आए उन पैसा के? मूत नहीं पिया। तो के पिया सै? जमा न्यू देसी घी है, न्यू पींदे मर्द बणावा है। तन्ने के बेरा कित जाणा था? ओ तेरा काका का छोरा का ब्याह सै, आज बांध बैठेगा, ओड़ा लेके जाणी थी। माँ। के लेके जाऊं भाई इसने? अरे यो सूट में के कमी रे? तू नहीं परा परा ले जा, ओड़ा को यार यू यार आओगा के? माँ, रहन दे। बताऊं तो ना। मैं कितने को मारो, मारो साले को, मारो। रुक जा, न्यू ना बोले। टेटवा दाब दूंगी मैं तेरा इब। माए। हाथ के रखे तेरा छाती का है। तू कैस ना करे, जो पी रहा है, तन्ने बेरा कुछ कोन सुणा है। अरे मैं कोन जानती माँ, तू और गुंजन चले जाओ। क्यों कोन जानती? तू न्यू कर, नहा ले। और मैं उसको धर जाऊं, गुंजन धर, उसको धर। ले जाएगी नए सूट पहरा के, उसके सामने तो जाणा, फिट तो होणा। बोलिए, बोलिए, बोलिए। माँ ना छोड़, माँ छोड़ दे ने। माँ। चुप हो जी। या इसकी कमी मड़ी, नहीं तो के बोल दे। इसकी कमी कोनी, कमी तेरी सै। या तो शो की शो है, आ कुत्ता। रहण दे रांड, जिस दिन की मेरी जिंदगी में, उस दिन की रो अपणे कर्मां नै, गैल मेरे खराब कर दिए। रो रखी है यो। माँ, रहण दे ना। के रहण दे ना बेटी? तो तन्ने मेरा ना सुणा है, तो क्यों लाग रही है? क्यों बाहर आ रहा हूँ, मन्ने तो प्रॉपर सुणा सबकी मैं। हाँ, तो सुणा हमने, पर मैं कोन जानती कित्ते भी, तू जा। तू तैयार हो ले। चल, हमने को अपनी पर्सनल बात बतानी, चल। आप न्यू करो, लेट जाओ, मैं नींबू पानी ले आऊं आप ती। मैं जी उस दिन का लेट रहा हूँ, जिस दिन थारे घर आऊंगा, तो मेरी बात सुन ले। हाँ। वो बूढ़ी तो गई बीच में कबाब की हड्डी। कोई बना रखा है कि यार बिल्ली नुका करे, बहू बोटली हो, भाभी हो, उनका मोह हो जाया करे देवर जेठा में। किसी बोली बात करण लग रहा है, तू है मेरे खातर तो बस तू ही बना रहा। फिर मैं हूँ तो मन्ने ये सूट बहुत अच्छा लगा, इससे में जा रांड तू। हाँ, मैं कोनी पहरती ना। हाँ, जा। ठीक सै, तू लौट जा। नया सूट पहरे पाएगी नहीं, काटूंगा घेटी तेरी। कोनी पहरती। बैगन मचा रखा है, दो घूंट ले तो ली थी अमृत धारा की, बूढ़ा न्यारा है, कंडी पक के काटूंगा कौन का तेरी घेटी ने। गुंजन है? हाँ माँ। ओ, पैसे दे बेटा कि मैं वो सूट ल्याणे ठा के, देख तन्ने बेरा सै, ओड़े वार होण लाग रही सै, फोन फोन आण लाग रही सै। माँ, एक बात बता, मेरे तो मांग मांग के कत्ता ही गुजारा करेंगे, पूरे तो इनकी कमाई ते पाटेंगे। हाय, के बोलण लाग रही है तै? सही तो बोलूं माँ। आठ भीड़ किसे में कोन लागती। ओहो, फिर हम थोड़ी ना भुगतांगे इननै। फिर के सदा सदी एक सी थोड़ी चालेगी। माँ, तू तो जिद पाड़ रही है, घर ना भतेरे सूट सै। अर रही बात, जब इन धोरै रपिये होंगे, जब ठा ल्यावैगी कपड़ा नया, आज ये थोड़ी ना जरूरी है। हाय, तन्नै तो 2500 का सूट काढ लिया, अर वा पुराणे पहर के जावैगी। ए, तेरी ए बदनामी सै, आ किसकी जिठानी इसा पहर के आ रही सै। अच्छी बात करै माँ, मेरी क्यां में बेइज्जती है? मेरा लोग कमाण लग रहा, मैं कमाण लाग रही, अर इसके बिना के ब्याह कोनी होवै? चल, मैं हो रही त्यार। जी मैं न्यू कहण लाग री, दे दे पैसे, ठा ल्याऊंगी, या भी चाल पड़ेगी। तू तो माँ बूढ़ी रह गई। जिद पाड़ रही है, जिद्दी सै ना, इब ना रपिये दूंगी, फिर अपणे बेटे नै सिखावैगी, गाल में 10 लुगाइयां कान्या कानाफूसी करेगी। ए, मैं तो किमे कानाफूसी कोनी करती। द्यूं हूँ, कदे 1000 दे दे, कदे 2000 दे दे, कमावैगी जब बेरा पाटैगा। पैसे तो के देणे सै, जमा मैंने घुसो आंख्यां में खून तार रख्या। काढ ल्या दे तावली सी। एक बात बता दे भाई, इस पूरे गांव में तेरे चर्चे हो रहे हैं, के करवा के मानेगा? यो अपणी खराब माटी करवाए छोड़ेगा और किम्मे कोनी। मन्नै बेरा सै जिसा भला सै यो। के कर दिया इसा? के कर दिया? अरे करया भी कोनी तन्नै, तन्नै कसर भी छोड़ राखी सै। म्हारा जी तो लिया कोनी और बाकी रह रही कोनी। एक तो यो उस नरेश तै सिवा किसे धोरै बैठदा कोनी, और वो ए मेरे बारे में बोल सकै, और कोई आदमी नहीं बोलणिया। अच्छा। नरेश क्यों कहता भाई? सब तै घटिया आदमी हो जा तो बोलेगा वो। अरे तू सारा मशीन पर जाया करदा, हैं? ठीक ठाक काम था, अगला नाइट के बढ देणे सीगे। भाई, न्यू दिहाड़ी में काम कोन चालै, काम तो करूँ मैं एक दिन में 5000 का, और वो रुपये दे मन्नै 500। अरे घणे बहाने ना बणावै, वो भोरजी लंबरदार भी कहता मन्नै, न्यू बोल्या तेरे तै टिंगर सुधारया कोन जा, वो गलियां में बड़दा हांडी जा, और मुंह उसके कुत्ते चाटी जा। तो फिर? शर्म कोनी आवै, लिहाज तन्नै जमा ए। अरे न्यू बता दे, तू के 5000 का काम करे भाई? हफ्ता में एक दिन जा है, और बोले वो पी के आवै सै, मैं बोले मैं चढ़ जाऊँ मशीन में ही हो। मैं तो को पी के गा ना, झूठ बोल रहा हो। इसने तो वो काम कर रखा है, नंगा बुच्चा सब तै ऊंचा। कितने ऊंचे ऊंचे बोल बोलण लाग रहे हैं। अरे एक बात और, तीर मार का तू? एक बात और बता दे भाई, वा छोरी ओड़ै छोड़ राखी, पार पड़ जाएगी ओड़ै तै? क्यां तै के दिक्कत सै? क्यों? जामे बिना जी सुक्का था जिबे। उन बा वा छोरी भी कोन राखी जांदी उड़ै, इतनी भारी होगी के वा? तो क्यों तेरे तै कोनी पड़ती के? तू ना कमाता? इसने कह रहा है अपनी तोप ना चोप है। अरे ठीक कह सैं सारे, अर छोरी जामी थी तो पालनी भी तन्नै पड़ेगी। अरे 6 फुट की देही ले रहा, तेरे तै काम कोनी हो। तेरे मन बालक तो 24 घंटे कमा कमा के नै और दूसरां का भी घर बसा दे, और तेरे तै खुद के बालक तो नहीं पाले जा। मैं वाए बात करण खातर थारे तै बात करणा चाहूँ, बैठ जाओ, सुणोगे तो बात बणेगी। हाँ, तेरे लिए रामायण सुणा दे, के रह रही सै। डट जा बाबू, सुण ले के कहेगा। हाँ, सुणा दे भाई। 24 घंटे काम करण का फायदा जिद है, जिद खुद का काम बिजनेस हो। 50 एक हजार रुपया की साथ दो तो मेरी, और मैं वा मशीन ले आऊंगा उरार वाली, और उरे करया करांगे सारा काम। बस, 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 रहण दे, रहण दे। खड़ा होई, वो तेरा हाथ फंसा लेगा। रुक जा एक बार। रुक जा के? भाई प्रदीप, तन्नै 50,000 रुपये मिल जाएंगे, फिर तू या दारू छोड़ दे। छोड़ दी मन्नै तो, रात नै 11 बजे छोड़ दी थी। हाँ, बस। अरे 50,000 रुपये देणे कोनी, मशीन लेके देंगे। तू तो ठेका दिया हुआ, तेरा के भरोसा? बाबू, तन्नै के बेरा? हाँ ना, मन्नै के बेरा? रुक जा। मशीन की जानकारी मन्नै, उसका लोड मैं देखूंगा चला के, नोड़ा अगले धोरै पूछ राखी, बात कर राखी, एक जणा मेरे गेल काम करेगा, 50,000 मशीन थोड़ी आवै है, लाख 1.5 लाख रुपये। उसका लोड भाई ठेका पर तू लेगा और किते ना तू ले। माँ। थारी गलत सोच है यार। वो पर तेरी है सब से। तू न्यू करे, महीना डेढ़ महीना दारू छोड़ दे, और फिर तो मैं 50,000 रुपये दे दूंगा भाई। यार कमाल की बात करे, महीना में तो तन्नै 2 लाख रुपये कमा के दे दूंगा। अरे एक काम कर ले ना। मन्नै इसी कमाई की जरूरत कोनी, कम तै कम यार भाई बिहारी सै, इस खातर ही सोच ले के मैं। अरे इस माटा डोरे खातर सोचूं मैं, जिते तो कहूं लाख रे 50,000 रुपये दे दे, वो मशीन लिया खुद का काम करूंगा। बोलणा भी कोनी आवै। बाबू आराम तै बोल ल्यो। ना, म्हारा भाई, मैं काम करण की सोचूं ना, मैं आगे बढ़ जाऊंगा। आराम तै क्यां तै बोले, ऊंचे बोलेंगे तो काम बिगड़ जाएगा। ये ले। तू मेरी सुण नहीं बे। हमने ठेका ले रखा है, खड़े हो तू। डटे बढ़िया, डट जाओ। तू एक काम करे, तन्नै मशीन ल्याणी है ना, तो कान खोल के सुण ले, तू रुपये कमा के इकट्ठे करके फिर मशीन लिया, जै तन्नै कोई नाट जा तो। फिर कौन नाट जा? किसका शान है फिर? मैं फिर शान क्यों नहीं, अपणे कमा के ल्या, न्यू तो भाई दे देगा, बाप दे देगा, सारी उम्र हम तेरे कर्जे पाड़ी जावांगे। देख ले माँ, आडी बात करां सारी। हाँ। देख ले। हम आडी करां, तू सीधी बात करे सै। वो लेण दे फैसला। के फैसला करवाओगा तू? भाई, तन्नै रुपये जिद्दे मिलेंगे जी, दारू छोड़ देगा। जाइए एक बार। अरे रहण दे, इन्हें किसे नोली देगा, यो सारे नै ठेके में फूक्या होगा। अशोक। और फिर बैठ जाएगा ये तो। बापू का दिमाग हो रहा बूढ़ा। अरे यो अपणा हिसाब तै बात करे है, तू 50 नहीं देंदा ना भाई, तो मेरे ती 1000 रुपये दे दे, मैं जा भी आऊंगा और उस मशीन की साई दे आऊंगा। क्यां के 1000 रुपये दे द्यां? पेड़ पै लागैं हैं जो तोड़ के पकड़ा दिए? और सुण ले श्याणा, जै इसके हाथ पर रुपये धर दिए ना, तो हम अपणे घरां चली जांगी। भतेरी ले बकवास और फुर राखै बेकार आदमी। अरे ओए, इसका किमे टाइम टेबल बणा भाई, या ना कुकर है। टाइम टेबल कोनी, ठीक करण लाग रही है। और मेरे घर नै भी जुड़वावैगा तू। मैं तेरे घर में क्यां तै जुड़वाऊंगा? हाथ बधाण की टाल कर दी, रुपये तू गोज में घाल दे, सीधे बात खत्म। दे दूंगा 1000 रुपये तो। वा भी राजी यार, रुपये बन जाएंगे बात। साई कोन दे के आणी के मशीन की? काम कोन चालण दे थम मेरा। इसा काम कर, मांगणे ना पड़े, हाँ। कमाणा सीख। हाँ, तो शुरुआत में घर तै लग देंगे फिर रुपये। क्यों भीख मांगदा हांडै सै? अच्छा, हांडै जाड़ा नै। भीख क्यां तै मांगू हूँ? मन्ने इसकी मदद नहीं कर राखी, साला यो काले के टेला पढ़ाई दी। करे, ओए, उल्टा बोल ले, तेरा भाई सै। साला पाला, बोलण का कोनी बेरा। समझे भाई। अर इसा काम करे ना, अक लोग तेरे पर रुपये मांगो उधारे। इसकी बीए करवाई थी, तू मेरी +2 करवाई थी। हाँ, तू करवाई थी इसकी बीएड। मन्ने ला सारा खर्चा। अर घणा बोलेगा तो पिटेगा। 2000 रुपया जाण दे, क्यों कड्डी बिगाड़, रहण दे। 1000 रुपया जाण दे, किस टुकटेर हो रहा है? झगड़ा झगड़ा आगा हाथ फैलाई जा, बेरा कोनी कितना भी ले रखे गाम में। मैं क्यों ले हूँ? लिया तै। अगर नहीं, कुत्ती का सारे दुश्मन हूँ मैं तेरा। रे जरूरत तन्ने सै किसने? बेकार। बाबू, घणे के बाबुआं की आवाज जमा नू पाटी पाटी जमा मंदरी ही होगी। मतलब बैठ ही नीचा ना, तेरी कोना बैठती, नू ऊंचा बोला तू। अरे तू हमने उस धरती में बैठा देगा, आवाज नहीं तो। यो रुपये टाल करवा। तेरे पर के लाल जाम जा ना, तो इसे न्याल करया करे हैं। ओ गाल में खड़्या कौन, चले जा उरे। चले जा, कुआं में पड़े। ठीक है, अलमारी का हाथ लावे। अरे सुने, 1000 रुपये तो मांगे हैं। अरे जाया होगा, के बात करया हुआ। आ जा दिमाग ठिकाणे। ओ अंबानी की औलाद, रुपये मेहनत तै कमाए जा हैं, हराम की कमाई कोन्या। स्याणी, मन्ने बेरा सै, मेहनत तै कमाए जा हैं, अर हराम की कमाई कोनी। 50 मांगे था, 1000 पा गया, ठीक सै, अगले तै दिया होगा साई पतरी। क्यों, तेरा औलाद कोनी के? हैं? उनका खर्चा कौन ठाओगा? आगे वो भी तो बड्डी होण लाग रही है, 70 खर्चे उनके। मानू हूँ, 70 खर्चे हुए हैं। इब न्यू बता, इसका भी वा छोरी है, मामा छोड़ रखी है। बस की कोन्या कमाणा, आई समझ में? पसीने आवा कमाती आणा। जब मैं भीख मांगता हांडा है, कदे तेरे तै, कदे किसे और तै, कदे मामा तै, कदे चाचा तै, कदे गली आल्या तै, और करया के इसने सारी उम्र? हाँ, तो मन मानू हूँ। तो फिर के माने है? मैं थोड़ी ना भुगतूंगी, इसके माँ बाप भुगतेंगे इसने सुसरे ने, इसकी लुगाई भुगतेगी। देख, न्यू नहीं कहा, घर में बड्डा है। मेरा स्याणा दिमाग खराब ना करे, आई समझ में? आँख फुड़वा फुड़वा कर लोगां के सूट सीम सीम कने, सिलाई कर कर, पार्लर का काम कर कर रुपये कमाऊं। अरे तो मैं भी तो बाहर कमाण जाऊं ने, हैं? तो कमाण जा, जोड़ा अपने बालकां ते ही। ई उर फुरकण दी थोड़ी ना लुटाण खातर। चल मन्ने कहूँ आखिरी बार 1000 रुपये दे दे, कोई बात नहीं। मेरा दिमाग खराब ना करे तू, जा, नाट जा। तू मेरी भी क्यों बेइज्जती करावे है, हैं? फिर जानती न्यू कहेगा, वो सौ सुनावेगा, तने बेरा कोनी। चल ले काट दे, कौन फालतू दे के अंता। यो आखिरी बार दूं मैं। ठीक सै, कह दूंगा मैं। भीतर भर लिया मेरा अड़ते ही, दिल दुखा है मेरा। मेरे ते नहीं दिया जाता एक भी रुपया फालतू। तो भगवान कह तो दे यार। फिर अपने बालकां ते ही कमाऊं, मेरी तो सुनता ही कोनी, हमेशा ऊपर होकर चाले। ले, भर जाएगा तेरे भाई का। 1000 रुपये दे दे बस। कौन? 1000 ही दूं हूँ। और दोबारा मांग ना लिए मेरे ते, पहला बताऊं। भाभी। हाँ, अशोक। लेने को ले, दे दी उसने 1000 रुपये। अरे रहण दे, तने बेरा तो सही किसा काम करेगा वो, झूठ बोल रहा है। खामखा ये 1000 रुपये और दे देगा तो उसने, और जाकर ठेके पे खड़ा हो जाएगा। के और वो जानता हो? हाँ, ऐसा काम करना होए तो वो जरा लाग रहा था कि मशीन पे उड़े ना काम कर ले भाई, के खुद का बिजनेस शुरू करेगा। और बिजनेस खातर अशोक रुपये चाहिए, ठीक सै, और रुपया का देख ले यो कुकर। तो भाभी, मैं पैसे देने ना नाटूं, जब ठीक ठाक चल रहा तो। फिर इसका तो बस वो ही काम है, बोले शराबी के दो ही ठिकाने, के ठेके अर के थाने। हाँ, तो फिर मैं समझूँ इस बात ने, घर क्यां ने बतेरा समझा लिया, मन्ने ही बतेरा समझा लिया। और देख, तू सारे घर का खर्चा ठा रहा है, हैं? यह बहुत बड़ी बात है, मैं और बोझ ना ले सकती तेरा। तो भाभी, एक बात बता, जिद मैं इस बरगा हो जाऊंगा, हैं, तो फिर गांव के थूकेगा? भीतर का गुड़िया घर ना आ जाएगी, हैं? जितना चाहिए कि मैं, इन्हें जमा शर्म ना आती। अरे तू 1000 रुपये इधर ले, तेरा काम आ जाएंगे। ये उसका तो ले आया, तने बेरा के डाल चिखा थी। गलत करया ना, वा भी अपनी जगह सही है, छोरी थारे भी है, वा भी पढ़ानी लिखानी है, 70 खर्चे हैं बता, तुम्हारे बारे में इतना सोचेगा तो उसका तो छो मारना जायज है ना अशोक। तो भाभी न्यू ना होया करे है, ये भी इस घर ते मैं परा चला जाऊँ के न्यारा हो जाऊँ थारे ते, हैं? तम नहीं साला तुम छोड़ दूँ मैं। ना ना, न्यारा होने की कोनी कहंदी, तू फिर भी छोटा होकर ना बहुत करन लाग रहा है। जो जिम्मेवारी तेरे भाई ने ठानी चाहिए थी, जो मन्ने निभानी चाहिए थी, वे छोटे होकर तुम दोनों जने निभान लाग रहे हो। इब जिसमें ना सोचने समझने की शक्ति होगी, वो ही करेगा ये काम तो। अर जिसने न्यू सोच ली अक तन्ने तेरा जीवन न्यू खराब करना है, तो करेगा भाई। चल, कोई ना देवर, इसकै तो आंधी सी आओगी समझ में। अर और जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए, तू उस ताईं मतना कहिए कुछ भी। ना, ठीक। कोनी कहूँ उसने। अर रोण धोण तो किम्मे ना होवे। ठीक सै देवर। छोटा होके इतना समझण लाग रहा है, इतना करण लाग रहा है, बेरा ना इनकै कद समझ में आओगी, कद अपनी जिम्मेवारियां ने निभावेंगे। देऊँ कोनी ये रुपये उनने, ना फेर पीवेगा दारू। और भी दे ले। कौन से रुपये? अशोक दे के गया उए रुपये। के करोगे आप? मन्ने बेरा, कोई नया काम शुरू कोनी करो आप। वे रुपये लेंदे के साथ ठेके पे जाओगे। तन्ने घणा बेरा है, मन्ने तेरे पर रुपये मांगे, एक सलाह मांगी है? तो वा बात कोनी, फिर मैं भी तो ठीक कहूँ ना, बेरा है। फोन भी आया था प्रियांशी का, उसका ना पेपर होण हो रहे हैं। उन्ने कही थी, "मम्मी, सारी फीस नहीं जमा करी ना, तो वे न्यू बोले रोल नंबर रोक लेंगे", तो मन्ने फीस के भी रुपये देने हैं। किम्मे कोना रोकां वे रोल नंबर, हैं? तेरा बाप की किम्मे चाल है, कोन चालदी? और तेरा भाई सारा दिन छतरी बण्या रह सुसरा, उसकी कोई मानना कि नहीं मानना है? वे क्यों खर्चा ठावेंगे, न्यू बता। क्यों कोन ठावां है? मैं तेरा खर्चा ठाण लाग रहा यार, वो मेरी छोरी का खर्चा नहीं ठा सकते? तो रहन सहन का, खान पीन का तो खर्चा ठाए रहे हैं, स्कूल का तो म्हारी जिम्मेवारी बना है ना। तू रुपये काढ तोळे, इस डब्बे में के? ना, डिब्बा तो घी का है। ल्या तोळे ल्या रुपये। जाणा मन्ने कित तोड़िया, मेरा माथा खराब ना करे। तो ठेके पे जाओगे ना, मैं कोन दूँ पीण खातर रुपये, जहर है वो, आपने भीतर भीतर खत्म कर देगी दारू। के है? हाँ? तू है? दे रुपये काढ के तोळे ही, जाणा मन्ने। तो दारू ना पिए तू। सुण है के, तेरे अच्छे खातर समझावें सारे, दारू ना पिए। एक तो ना, मैं बाहर जांदा हूँ ना, जिद रोवे नहीं की। तू रोवे है, तेरी आंख्यां में तो जितना पाणी लिकड़ै है यो, उतना मेरी जिंदगी का नाश होंदा चालै है। ठीक सै, डॉक्टर के लेके जाऊंगा तन्ने एक दिन, इन आंख्यां की वा नस कटवा के ल्याऊंगा, जब पाणी ठावै है। हाँ, यो पाणी तो जमा बंद करवाणा पड़ेगा, वरना साला जितना बहवै है ना, उतना ही म्हारा नाश होंदा चालै ना रे। और आगे तै मेरे काम के बीच में नहीं बोलेगी, मेरी मेर लिया कर इनके धोरै, तेरा फायदा है, तेरी इज्जत बनेगी, तू मेरी ओड़ी बोलेगी तो, और तू न्यारी बोलेगी ना, तेरे भी ये काम भी करवावेंगे, और नाजायज भी बोलेंगे। काम तो कोनी हो मरती मैं, मैं तेरे बोलां तै मरूँ, रोज रोज जो पी कै आवै उस चीज तै मरण लाग रही हूँ। तू मेरा कहणा मान ले। हाले भी तो आपकी वजह तै हो रही है, मेरे घर का बड्डा छोरा तू, और सारी जिम्मेवारी अशोक ठा रहा, एक एक रुपये की मोहताज बना रखी तन्ने। क्यां की जिम्मेवारी ठा रहा यो? तन्ने बेरा है, इसती सुसरे नै कख भी कोनी आया करदा। इसका नाम के पेपर मैं दे के आ रहा हूँ, जिद पास होया था यो। हाँ, नहीं ती कुण नौकरी लगवावै था? अरे, नौकरी वाला टेस्ट भी मन्ने पढ़वाया था, मेरा मित्र था एक। इनने के बेरा, ये तो भूल गया सारी बातां ने। आगे तै पल्ले गांठ मार ले, मैं चाहे गलत करूँ, चाहे अच्छा करूँ, तन्ने मेरी मेर लेणी है, तेरी इज्जत बनाणी हो तो, और थप्पड़ां तै बचणा हो तो। या लाकड़ी तो पड़वानी। ए माँ, तू आड़ै लाकड़ियां में लागी रही है, वो मारण लाग रहा उसकै, जाके नीचे संभाल ले। कौन मारण लाग रहा सै? तेरा छोरा। फिर तो ऊपर आई चढ़ के, उन्ने छुटा को लेंदी। बावली हो रही के माँ? क्यों? दो मुट्ठी हाड़ सै, मेरे के तो हाथ ठा दिया। मैं उसने अच्छी ढाला देख लूँ, दूंगी थाने में रिपोर्ट फिर मैं। बस तन्ने तो ये आवां सै, ऊपर आई सै भाजी। क्यां तै मारी है उसकै? रीना। रीना। क्या हो गया है? क्या हो गया है? कुछ ना माँ, हाथ मरोड़ दिया, थप्पड़ मारे। थप्पड़ मारे, हाथ मरोड़ दिया। क्यों ठाके क्यों ना मारे उसका सिर में? खुल जा रे बम्बा। एक गाड़ी दे ही ले रही सै, के काम की सै या? तो मैं न्यू क्यूकर हाथ ठा दूं? दाऊ ठा दे। क्यों, वो क्यूकर ठा गया पटक दे इसे हाथ ने? उसकै आलक मार दे के मुद्दा मार दिया कर उसने जब ये हरकत करे, आई समझ में? सही बात करण लाग रही है गुंजन। पति तो न्यू कह रहा परमेश्वर होया करे, न्यू हाथ ठाए तक। यो पति कोन्या, राक्षस है। और कतई बर्दाश्त करेगी जीजी? माँ। कदे ना कदे तो बोलना ही पड़ेगा। ले मन्ने दे। गलती मेरी थी, एक बारी कंधे रुपये दे दूं तो क्या नहीं? बस, उसको तो रुपया की आग लाग रही सै, बहू चाहे मर जाओ, कोई मतलब कोनी उसने। अरे माँ देख लिए, पक्का पी के आओगा। आए माँ, पीणे खाणे का कोई इलाज कोनी होता के? बेटी, किम्मे इलाज कोनी इस गंदा आदमी का। मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान ने होंदे क्यों ना ठाया। मेरी क्यों गंदी क्यों करी इसने? कर दी बदनाम सारां ए। अक इसकी माँ ने जन्म दे राख्या है। बस। माँ, तेरा कसूर कोन्या। घर में अगर एक बालक कुपात्र हो जा ना, तो सारे घर का नाश हो जाए। कोई लुगड़ी दे, लपेटूंगी, कदे सोई ना आ जाए। ए माँ, कोई बात कोनी, गर्म पट्टी बांध लूंगी मैं। गर्म पट्टी की बांध लेगी बेटी? मेरे तो न्यू खतरा हो रहा है, 1000 रुपये लेके जरूर गया है, कदे उनकी भी पी के ना आ जाओ। और मैं न्यू कहंदी रही, मगर मेरे भाई का फोन आया था, प्रियांशी की फीस जमा करनी है। मैं सोचूं थी कि मैं तो सारा लाऊं है उनके। देख्या माँ? लेके चाल गया उनने। वो 1000 रुपये मन्ने नू दिए थे? भगवान कसम, मेरे नू दर्द हो है, छाती तले ते रुपये काढ़ के दिए थे। भला करण चालो और फिर नाश हो जा है। रो ना बेटी। बेबे, छो मनाओ तू। छो मनाओ तो के करूँ रीना? वो तो मेरे बस का कोनी। हाँ बेटी, तन्ने किमे जरूरत पड़े ना, तू मन्ने कह दिया कर, तो ना बोल्या कर उसने। करने लाग रहे हो तुम तो, क्यूकर जबान पाटेगी मेरी? रोज की रोज, आज यो खर्चा, आज वो खर्चा, आज आड़े रुपये चाहिए, आज ओड़े रुपये चाहिए। समझो बेटी। एक एक रुपये की मोहताज बना राखी इस आदमी ने मैं। बस, देख, नस खुल गई। इसने नशा मुक्ति में छुड़वा दे, पीछा छूट जाएगा इसका भी और म्हारा भी। जंजाल तै लिकड़ांगे। ए बेबे, नशा मुक्ति के नू हरी मैं ले जागी, उड़े भी रुपये लगेंगे। मैं कोई लुगड़ी ल्याऊं सूं डटेस के। हाय गुंजन, काल धो ले रे बेबे, आज ही धोने जरूरी थे, वा छोरी भी आओगी। सूख गए माँ, उसे के कपड़े धोए हैं। बस, फिर ओड़ सोड़ तो कर दे रही है, बांस रह जाएगी फिर इनमें। तो बाद में कर दूंगी माँ। तने दादी जी। हाँ बेटा। कैसे हो आप? मैं ठीक सूं बेटी। मम्मी, आप कैसे हो? ठीक हूँ मैं। तू बता दे बेटा, तू किसी हिण में ठीक है के? मैं भी अच्छी हूँ। अरे, तू इतना टाइम क्यूकर लग गया? ले माँ, उठ जा, बस साइन भी मारने पड़े हैं, ठीक है। तेरी कर, बेरा ना भाई। आया सूं, छोरी ने लेके आया सूं, सारे काम करने पड़े हैं। नए नए रूल हो गए भाई, आड़े तो छोड़ आया करते, आधी हाण जांदे ना जांदे बेरा ही ना। वो टाइम लिकड़ गया माँ। हाँ, या बात तो ठीक है भाई। देख ले, छोरी न्यारी है सर, उरा रंदी ना, तो इसा हुलरिया बिगड़ जाए जमा ए। हाँ, हाँ, अच्छी बात करे। इस ताईं ले जा भीतर, किमे खाण पीण का दे दे। बाजार में तो ना दिवाई लाया के मैं भी। क्यों ना दुआ के लेके आए? पर बाजार की चीज खाण की ना होती। इब सांझ ने मैं लेके जाऊंगी। हाँ, तू तो लेके जागी। हाँ बेटी प्रियांशी, तेरे पेपर किसे होए, नू बता। बढ़िया हुए दादा। बढ़िया हुए ना? अच्छे नंबर आएंगे ना? हाँ। पास हो जाएगी? हाँ। हाँ, ठीक सै बेटी, बढ़िया। झूले भी लगा दिए पार्क में। हाँ, ये पार्क बना दिया बेटी। अरे एक काम करांगे, तू है ना इब घर ने चाल, रोटी पानी खा के ना सांझ का आवांगे। तू तो झूल लिए और मैं आड़े योग कर लूंगा। अच्छा। हाँ, ठीक सै ना। अरे इब तू नू बता एक बात है। हाँ। तू इब उड़े पढ़ेगी कि उरे पढ़ेगी? उरे ही पढ़ूंगी दादा। हाँ, ठीक सै बेटी, उरे स्कूल भी बढ़िया सै और पढ़ाई भी बढ़िया कराऊं, और मास्टर है ना मेरा जान पिछाण का है, और तो और भी सुथरी ढाल पढ़ावैगा तन्ने। ठीक। ठीक सै ना? और किमे बात हो ना बेटी तो मन्ने बता दिया करिए। ठीक है दादा। हाँ, के तेरी माँ ने बताइए, हाँ, के तेरी दादी ने बता दिए। ठीक है। ठीक सै ना? हाँ री देख, तेरी माँ मिलेगी, तेरी दादी सै। देख, गाय की रोटी आड़े टांग राखी सै। सुना है के? हाँ। देख, प्रियांशी आगी। दादी जी नमस्ते। बेटा, और ठीक लाडो? हाँ। अच्छा, के बात है? इतना टाइम क्यों लगा? और ठीक थे ना? हाँ, ठीक सै, जमा तन्ने बेरा, बस आ गया, बस को मिली न तावली सी, फिर अड्डा भी तो कितनी दूर सै अपना। हाँ, या बात भी ठीक है। हाँ। और फिर एक बात और भी तो सै ना, लावणी लाग रही होंगी, के बेरा घर ने पाए सैं के ना पाए। और, अरे, ये बोड़िया क्यां की लाग रही हाथ के? और यार, एक राक्षस है, मरोड़ दिया हाथ, बख्शे वो क्या है ना? और तू घर ने कोन थी? मैं टारा में चढ़ रही थी, मैं खबर लकड़ी से ना पड़वा लूंगी। तो सुरे मारा रे बंगड़े, तू तो मारे देगा इसने। धोरै होण दिन तो वो काम भी कर दियो रे। बोली थी लिकड़ गया, थूण सा मुंह करके ना। मैं न्यू कहूँ सूं, इस टिंगर ने तो खून पी लिया, किस तरह पार पड़ेगी? कोने माने। अरे या पराई जाई सब किमे छोड़ के आ रही इस खातर, और इसने कोई परवाह ही कोनी। इसने बहू ना दिखती, इसने लाल परी दिखा सै। बस हाँ। वा प्या दो, सारे तोल दे सब किमे, किमे तुलवा लो फिर। बस दारू प्या राखी सै इसके, मैं न्यू कहूँ सूं, सारे गाम में नाक कटा दी, थू थू करवा दी। ठीक सै, छोरी आगी, किमे तो दिखा मोह ममता पड़ेगी। अरे मोह ममता कोनी यार, छोरी नू कह सै, मैं बूझी थी, नू बोली दादा मैं तो उरे ही पढ़ूंगी। तो सही सै फिर। हाँ, तो बालक घर ने छाती तले रहेगा। अरे वो, अरे फूल मास्टर मेरा जाण का सै, अर सुथरी ढाल पढ़ा भी देगा। कह आइए उसने। हाँ, कह आऊंगा। ठीक सै। अरे न्यू सै अपने धोरे रहेगी ना, तो देख अपना भी मन करे सै, पोती के लाड लडावां, खिलावां। ठीक सै, जा, बैठ जा पोली में, मैं चा बनवाऊं। हाँ, बना ले। और वो राक्षस ने देख लिए। अरे देखूं कोनी, उसका तो लठ मारने पड़ेंगे, नू बिना कौन सुधरे वो। ठीक सै। न्यू कही थी, बिलंगनी पहनती है इसकी, लत्ते कौन जरेंगे ना। देख्या तेरी भाभी कितनी स्याणी है। क्या हो गया? वा छोरी आड़ै बुला ली उसने। हाँ? अच्छी भली मामा कै पढ़्या करती, बता के जरूरत थी? उसका तो खर्चा ठाए रहे, इसका भी ठावांगे। मामा कै पढ़ै है, तन्नै न्यू बेरा ना पेपर होए, छुट्टी हो रही सै, हैं? उसका घर कोनी हो, दादा दादी कोनी आड़ै, माँ बाप कोनी। मिलण फेटण आई तो चलो अच्छी बात सै, कै दिन में जाएगी? ले भाई, आण का तो तेरे तै बेरा लग गया मन्नै, जाण का मन्नै के बेरा? हाँ, तो फिर बालक गेला कितने खर्चे ना होते। अर मन्नै तो इसा लागै तेरी भाभी नै ना वा जाणबूझ के बुलाई है, उन्नै बेरा था आज प्राची आवै है। मन्नै तो प्राची खातर गूंद घलवाया था। अर हे ले, इब या भी आगी सापण, इब गैल गैल इसकी भी चीज लेके आओ ना, चिपटाएं घर के। अरे तो खा लेगी छोरी, के बात है? हाँ भाभी। न्यू कहूँ थी मैं, वो प्रियांशी आई है आज। हाँ। पेपर तो हो गए उसके। तो वा न्यू कहवै थी अक मम्मी, ये मैं उड़ै मामा कै ना पढ़ूँ, अड़ै पढ़ूंगी। तो प्राची का जिस स्कूल में एडमिशन करवाओ ना, उड़ै इसका भी नाम लिखवा आइयो। हैं? तन्नै बेरा कितने महंगे स्कूल में जा है, जो तन्नै मुंह पाड़ दिया, मेरी छोरी का भी एडमिशन उड़ै करा दो। बस रुक जा, अर भाभी करवा दूंगा मैं एडमिशन। क्यों करवा देगा? घणे रुपये कुण बणावै रै? सरकारी में नहीं पढ़ सकती? अरे तू न्यू बता, इस घर की वा छोरी कोनी के? छोरी बुलाए हैं, इनकी तो शर्म भाज रही है। कदे सूटां खातर रुपये दे दो, कदे क्यां खातर रुपये दे दो। जमा ए शर्म ना आती तन्नै तो। ना, ना, कोई बात ना बे। अरे सही कहण लाग रही है देवर गुंजन, मैं तो भूल ए गई थी। सरकारी स्कूल भी तो कितना बढ़िया, अपने गांव वाला, बढ़िया पढ़े लिखे मास्टर लाग रहे हैं, उड़ै करवा दूंगी। मास्टर तो पढ़े लिखे है रे भाभी। हाँ, तो अरे न्यू बता। रहण दे तू, के न्यू बता, के न्यू बता। वो प्रदीप कित जा रहा है? बेरा कोना देवर। उसका कोनी बेरा पाटता, ठीक है, नाश तो उसनै कर राख्या है ना। मैं किसे दिन तेरी घेटी में गूठा दे पाऊंगी, जै मेरे तै ऊपर होकर चाल्या तो। घर बसा ले बड़े लड़ा, काले भूंडे। लुगाई मैं कितने तरफ मैं आड़ै चुप हो जाइए, अगर अपनी भलाई चाहो तो। हाँ, ठीक है। ना, नाश कर चल जाएंगे घर का। नाश तो करे राख्या है। रहण दे। एक उसनै कर राख्या है, एक तू रहोगी है, ले, दोनों लाके कर दो नाश। ये घास का रंग भी लाग गया नलियां के। धो लिए के हाथ? हाँ, धो लिए। मैं न्यू कहूँ थी बैंक में चालणा सै। बैंक में? हाँ। बैंक में न्यू चाणचक के हो गया? चाणचक के हो था, किमे पैसे सैं कढ़वाणे सैं। अरे पीसे की बात भी होगी, न्यू पीसे के करेगी? बैंक में पड़े सैं, घर ना चोरी हो जा, खर्चा हो जा बिना काम, के करेगी? अशोक, अर वा गुंजन, हाँ। पटदे ही चले गए स्कूल में छोरी का एडमिशन करवाण नै। अर वा बड़णी छोरी पाछै तै कुकांदी रहगी, अक दादी, मन्नै भी प्राइवेट में जाणा सै, मैं ना जाऊं बोले सरकारी में, रोती रहगी। अशोक, तू करवा दे एडमिशन, वा सै ना गुंजन है, ऐन बदमाशां ही बदमाश लगा लिए उसनै। अरे, उसनै भी समझणा चाहिए। अरे, उसकी छोरी में और उस छोरी में के फर्क सै? अशोक नै तो कोनी फर्क है, इस बन्नो नै तो कर दिया फर्क है। अरे, वा तो कहण लाग रह्या सूं, बोड़ी है की है। अरे, सीर में रहण लाग रही है, सब किमे सीर में, तो बता के आंट लाग गए सै। अरे, एक बात और बताऊं स्याणी, वो मामे कै दिन पढ़ा दें छोरी नै, अर छोरी का मन भी आड़ै सै, न्यू बोली दादा मैं तो उरै ही पढ़ूंगी। तो जिब्बे तो मैं कहण लाग रही सूं, के धरती में टिक रहे सां, आप छोरी नै पढ़ा कोनी सकते के? जिब्बे तो कहूँ चाल, तेरे लिए पीसे अर मेरे लिए भी कढ़वा के ल्यावांगे। अरे खूब पढ़ा देंगे, पढ़ाणी तो चाहिए उस टिंगर नै, हैं, लेकिन वो तो इसा काम का कोनी नकर्मा। तू कड़ै पात लेण लाग रह्या है, न्यू सोच ले ना, गाण्यां में गाइए ना, रोण्यां में रोइए ना, कड़ै मूड नै खराब करण लाग रह्या। जब वो एक कर्म का हुंदा तो क्यां नै आज या छोरी रोती रहंदी। अरे तो वो फिर रोवां भी कोनी के। अगन हो ले। ठीक सै चाल, इसनै भी रासा कर दिया। तेरे को पता है ये क्या है? ये ब्रश पेन है, देख। मैं चला के देख लूं? कर ले। अच्छी है ना? चल देख। और वाओ! ये क्ले है। मैं ले लूं? ले ले। देख, ये डक है, ये रैबिट है, ये मून है और ये स्क्वायर है। चल बनाते हैं। हाँ छोरी, तेरे तै कितनी बार कह रखी है, यो सारा सामान भीतर धरे राख्या कर, बाहर क्यों काढ़ के लेके आई तू बे? मम्मी, खेल रहे थे। तो भीतर खेल ले। छोड़ इसनै, सापण सी। हाँ, यो के सै? शर्म तो कोनी आंदी होगी थोड़ी बहुत? सापण तो तैं सै। इस बालक नै के कह सै? क्यां में सापण होगी? खेलणा तो अपणी छोरी नै दुआ के लेके आओगे। के बात है? बेरा ए कोनी था मन्नै तो, आज तै काल हो रही सै। है क्यों एक हांडी में दो पेट करा के निर्भाग की देखी। माँ, अरे उल्टी ना बोल, आई समझ में? मन्नै कुछ फालतू ना बोलै। भगवान का रूप हो बालक तो, इनका भी क्यों मन पाड़न लाग रही है? समझे सै या भगवान के हो सै? स्याणी ना बणे, मीठी मीठी बोल के ना सब कहना हजम कर ले। क्यों थारे बस की तो कमाणा है कोन्या? बालक की चीजें तो छोड़ दे, उस पर भी नहीं दिखा रही तू, है? बालक तो सै भी गुंजन, खेलण लाग रही थी दोनों जणी आपस में। बालक तेरी सै, मेरी कोन्या। अर खबरदार है माँ, जै हाथ लाए तो ना भर दूंगी चौधर के फार्म में। घणी ना बोलै। धरती पर रह ले, धरती ना काटै। मैं तो धरती पे हूँ। कोई बात नहीं। इन्हें राख धरती पे, आई समझ में? ये तो धरती पे ही सै और धरती पे ही रहेंगे। प्राची। क्या है पे कब्जा करे, क्या है पे कब्जा? जा भीतर जाके खेल ले बे, जा। खड़ी है। ले, राड़ा पाके बैठेगी। तन्ने भी आई जगह पावे है। ठा ये सामान सारा। ना ले ली ये छोरी। बहू तो देखी थी भाई, फेर इस सत्यानाशण तो तले ही तले, निर्भाग किते की। छोड़ दे। क्या ना हाथ लगावै सै? किमे देखेड़ा तो सै कोनी, यो छोरा पा गया, लाग्या लुग्या। रहण दे, थारी नहीं। अब भूखे घरां की आई होड़ी, छक्या घर में बड़गी। मार। बेटी, न्यू ना करे, इतनी सारी चीज लेके आऊंगी मेरी बेटी खातर। ठीक, लिख दिए सारी। दादी लेके आज जाऊंगी बाजार में। हैं? जा बाहर खेल ले, वो सविता गेला खेल ले, जा, वहाँ बोलण लाग रही। सही कोनी किते की, घर के बारह बाट बना दिए। ना माँ, इसकी क्या गलती है? इससे की गलती है बेटी? अरे। अरे इन बालकां ने के बेरा घर में के चाल रहा सै? चाहे इसका बाप सही राह पर चाल रहा हो माँ, तो के मेरे बालक न्यू तरसैं हैं? भाग सैं माँ अपने अपने। हाँ, भाग सैं बेटी, फिर तू भी कोनी मानती, तू भी मान ले। मेरे पे कोनी देखी जांदी न्यू रोती, मैं के करूं? एक ना एक दिन तो सोले भी आवेंगे। न्यू करे। अरे ना, इब्बे लेके चाल छोरी ने मेरे गेल, इब्बे दिवा के ल्याऊंगी मैं। मेरे तो ना देखी जांदी बेबे न्यू रोती छोरी। ए माँ, समझदार हो रही है मेरी बेटी, सारी समझै है, तू दिक्कत ना मानै, वा बोहड़ का डाह भी ना ठावै। क्यां तै ना मानूं बेटी दिक्कत? माँ। ये बोल कालजे में खड़े सैं मेरे। यो बतेरा बड्डा एहसान कर दिया तुमने, मेरी छोरी का इतने बढ़िया स्कूल में एडमिशन करवा दिया। और कुछ ना चाहिए माँ, और कुछ ना चाहिए। चाहिए तो बहुत कुछ है बेटी, वाही बात है, आज छोरी के दिल के ऊपर के बीती है। इसने चीज मिल जाएगी जिद्दे मेरी बेटी खुश होवेगी। रे मर ले निन्ना, देख आगे नाली भी सै। ए कुत्ता, रे उरे मर ले, क्यों नाक कटवाण लाग रहा सै मेरी? थोड़ा काम ठीक चल रहा था, रुपये दे अगला, क्या खातर साइन कोन करे इतना? रुपया आग देगा, तू पी हांडे, तेरे इतना थपोड़ दूंगा मैं। मैं इन्हें कुछ आगे हो लेना, तेरा रैपटा मारण वाला सूं। रे निन्ना मर ले। रे मैं इन्हें कुछ हूँ टिंगर ना तो। छोरा, आगे हो ले। मैं इन्हें कुछ हूँ, कित्ते बैठण जोगे नहीं छोड़े। देख रे कित ढाल चालै सै। वो रुपये तैयार धरे थे, रुपया का काम करना, मतलब को बिजनेस तो साइन कर बाबू ता। तू आज क्या करेगा? चल घर में, पाछे चलेंगे। मैं इन्हें कुछ हूँ, छोरा आगे हो ले, रे कमीने। मैं इन्हें कुछ किस तरह भुगतू रहा इसने। रे क्यों गाम ने तमाशा दिखावे सारा तो गाम। साइन करेगा कि नहीं? रे किसे साइन करूंगा, कुआं में पड़ जा तू, और जयराम लेकर जा। रे घर ना आगे हो ले, क्यों जी ने ले रहा सै मेरे ने। मैं इन्हें कुछ हूँ, इसी औलाद तो पैदा नहीं हो। क्यां तै मारण लाग रहा है? मारने? अरे इसका तो इसे मेरा कोनी क्या मारूं? छोरा! प्लाट बेचण लाग रहा था, तीन चार लंगोड़े बिठा रखे उड़े। दारू वाला। छोरा! मेरा बता दे सारा हद। ओए, प्रदीप रे। बैठ जा रे। कौन टिका धंधा? कौन मारना है? बेचूंगा मेरा प्लाट, तू बोल के पुछड़ पाड़ेगा मेरा। बेच लिया, तेरा प्लाट करता क्या? कमीने, कर दे के शर्म है। बापू का मारण लग रहा है। ऊपर ठाण लाग रहा है। बैगन मत। गेर के नहीं। शर्म, शर्म। मैं नहीं कुछ। तू रे बीच वाला पाड़ दूंगी। करवाण लग रहा है। थाने में रिपोर्ट है। तन्ने इधर पड़े ठहरे क्या सबके में? मान को प्रदीप, मान जा। मार ले जाए। अरे ले जाइए। जो करवावा कि मिलके बेटा ने। तन्ने नाश करवा रखा है बाबू सब कहेगा। डट जाएगी बे। दे दे रुपये, दे दे रुपये। किसे रुपये तू था बेटी? अरे ना। मेरा तो जीना हराम कर रखा अरे है। रांड का। चुप हो जा। डट जा। हो जाएगी चुप। डट रही हूँ मैं तो। तो एक तो उसने जुलूस काढ रखा है, एक तू काढ ना रे, डटती कोनी। अरे ना। थार तो नहीं रुक्या जाता यो। मैं लूँ, डट जा बुआ। डट जा बेटी, पहली कांस हो रही सै और कांस क्यों करण लाग रही सै? बेटा, हमने तो जाम राख्या है, अर के बेरा कोसी करणी का फल मिल रहा हमने, यो गंदा आ जा और गंदा जाम जा, वो भुगतना पड़या कर। अर लाडो, तू चली जा, ना इसकी मार खावे। हाजर वाले तो। किसी बात करन लाग रही माँ? भाभी। किसी और की मार थोड़ी खाऊं, मेरा आदमी है, मैं सात फेरे लेके इस घर में आ रही हूँ। बेटा को न्यू की चली जाऊँ यो घर छोड़ के? बेबे, जाना पड़ेगा। अगर अपनी जिंदगी स्वर्ग बनानी है तो नरक तै लिकड़ना पड़ेगा अगर लुगाई ने। ना। और जे इसे आदमी के लगेगी ना तो तेरी छोरी ने घेटी में गुट्ठा देगा मार दिया, रुपया खातर तन्ने बेचा हुआ कोठे पे। ना, छोरी खातर मैं हूँ और धणी के लिए स्वर्ग नरक होया करे ना माँ। बिना आदमी के किसा स्वर्ग और किसा नरक? जे यो नरक है ना, तो मन्ने नरक मंजूर है माँ, इस बिना मन्ने स्वर्ग भी कोनी मंजूर। कोसी माटी की बन रही है तू, न्यू तो बता दे मन्ने। के कहण लाग रही है तू? तो बाबू। तन्ने दुखी कौन से देख सका बेटी? अरे यो हाथ भी ठावे से, मारे भी से। हैं, एक एक चीज खातर तरसाओ तने। तू बेटी पराई जाई से। अर देख, तने ब्याह के ल्याए थे, आज सुखी रह, अर दुखी रहगी ना, तो म्हारा के जीणा से? हमने तो यो सुसरा पैदा हो गया म्हारा, के करां? इसने काढ भी कोन सकते। क्यों ना काढ सकते बाबू? और जै ना काढ्या जाता ना, तो न्यारा बैठा दे, राड़ ए खत्म। बेटी, मन्ने भी बेरा है, अक न्यारा कर दूं, लेकिन न्यारा होके इसने जीण देगा के वो? सीर में कोन जीण देंदा, इन्हें तो जान ते मार देगा वो। बाबू, ये रांड का तो दिमाग खराब हो रहा है, या तो आपका सुख देखे से, न्यारे बैठा दे इनने, फिर तो जलसा देखे चाहिए। अरे भाभी, माँ भी ठीक कहण लाग रही है, तू चल जा अपने घरे। क्यों? ठीक है बेटी, चली जा। कदे न कदे तन्ने तेरी लाश बणा देगा यो, अर हमने मरी ए पाओगी तू। कोई बात ना माँ, इसका हाथ मरणा भी मंजूर है मन्ने, यो घर छोड़ के जाणा मंजूर कोनी। प्रदीप, मैं तन्ने न्यू कहूँ, देख ले, जब का कौन सा हाथ लगा दिया ना, तो नाश कर दूंगा, देख लिए। हाँ। पड़ जाओ। छोरा, भीतर, अरे भीतर रोक दे इसने। की हो गया? बाबू, किते रोकण की जरूरत कोनी। मैं तो मरण जाऊं। हैं? किसी बोली? हाँ, यो कलंक और लगा दे म्हारे, मर और जा। ए, क्यों डूब के मर जा। प्रदीप भाई, देख ले। बाबू, मैं इतना गुनहगार हूँ, मैं तो हर काणे भी हाथ से में आ। और यार, जिस दिन की इस घर में रही, उस दिन इसका तो हाड तोड़ने लाग रहा हूँ। मैं अपना फर्ज नहीं निभाण लाग रहा। एक लुगाई ने किस चीज की जरूरत कोन्या होंदी, कितोड़ उसने जाण के चाह कोनी होंदे। मन्ने तो कौन सा चाह पूरा कोन्या करया बाबू, और ना मैं कर सकता। अरे तू समझा तो कोनी फिर या बात ने, कद के समझाण लाग रहे सां। भाई साहब, देख भगवान, मैं वो अच्छा पति नहीं बन सकता जो एक होना चाहिए, लेकिन आखिर बार मैं तेरे तो माफी मांगू, कहो पाँव पकड़ लूं, मैं जीना नहीं चाहता कती। तू बहुत तो अच्छा है, बस ये दारू अच्छी कोनी, इन्हें छोड़ देगा ना तो 100 का 100 है, कोई कमी कोन तेरे में। बस इसने पिए पाछे तो गलत हो जाए। इस दारू ने कितना नाश करवा दिया, मेरे बाबू के सहमी हो गया। तो छोड़ दे ना इसने, घरां का नाश करवा रखा है दारू ने तो। अरे बेटा, तू कोन बोले, अर यो अठा ने, यो भी दारू ने ठुआ से। अरे हमने बेरा से म्हारा जामोड़ा से, तू बहुत बढ़िया था, दारू नहीं पिया करता जिद। दारू ने सारा सत्यानाश कर दिया। बेटा, इब भी संभल जा, इब भी टेम से। प्रदीप, इब भी तू माणस बन सके है, और मरण तै ना के ले जाएगा, तेरी जिंदगी ले जाएगा। सही। अरे छोरी ने बिना बाप की कहेंगे। अपने बालकां ने देख, आई समझ में? यो नशा तो 2 मिनट का स्वादा का है, स्वाद ले लिए, फिर जिंदगी खराब से, शरीर भी तबाह से और लुगाई की जिंदगी भी तबाह से। और बाकी तेरी इच्छा, तू के करेगा जिंदगी में? आगे कोन पीवै ना? भाई, पूरी कोशिश करूंगा इसने छोड़ने की। भाई, तू कमाइए मत, ठीक से, सारी उम्र कमाए दूंगा, है जाने, हर तेरा बिजनेस शुरू करवा दूंगा। ये तो सब बड़ी गलती है तेरी, ये जो इतने सह देने लग रहा तू। एक मारूंगा ना। के मारेगा एक? भाई, बहुत हो लिया है। बढ़िया, ठीक। इन्हें पैरां पे खड़ा करो। भाई, मैं खुद कतई कमाओगे? हाँ, ठीक है भाई तू। भाई, मैं खुद कमाऊंगा ना, जिद्दे मन्ने बेरा पाटेगा अक या जो कमाई मेरे धोरै रही है, इसके ऊपर कितनी मेहनत लगी थी, कितना पसीना बहाया था। और भाई, उसने मैं जायज जगह बरतूंगा, इब मन्ने जायज जगह बरतन लग रहा था। और अगर थारे सारे तो हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, सुधर गया मैं और कति छोड़ दी। कदे दारू पीवड़ा मेरा बारना भी आ जाएगा ना, मैं उसने घर ने नहीं बड़न दूंगा, चाहे मेरा कोई भी हो। एक मौका दे दो जिंदगी सुधारने का। बेटा, बस या आस थी तेरे ते। और हम दोनों सोचा, म्हारा बेटा कमावे, नाम करे म्हारा, माँ बाप ने और के चाहिए रे? या बहुड़िया सुख पावे, परिवार सुथरी ढाल रहे, बस। ठीक है बाबू। राम राम जी। तो म्हारा तो समझ गया है। तम भी अगर इस तरह के दारू दूरू का सेवन करते हो तो तम भी सुधर जियो। और जिनके घर आले दारू पींदे हो तो उन्हें यह वीडियो जरूर दिखाइयो। तो दारू घर का नाश करे है। और जो दारू के पीण आले का जो बहू आ जावे है, उसकी न्यू बिरान माटी हो जाए भाई, दूसरे के ऊपर मोहताज हो जाए एक एक रुपया की। तो इसी नौबत ना आण दो। और बिल्कुल भी नशा मत ना करो, क्योंकि नशा एक 2 मिनट का स्वाद हो, इसमें थारे घर की, बालकां की, सबकी जिंदगी खराब हो जाए, शरीर भी खराब हो गए। तो नू देख के चलो कि थारे पीछे दो आस भी है, माँ बाप भी है, सब बाट देखे जाएगी भी अपने पैरां पे खड़े हुए हैं और गांव समाज में इज्जत भी खराब हो है। बिल्कुल। और भाई, दो लाइन और से, बोले, दारू दुश्मन हो मानस की, ना पीनी प्यानी चाहिए, करे शरीर का नाश आदमी ना अक्कल आनी चाहिए। इसी बात पे जय हरियाणा। जय हरियाणवी। जय श्री श्याम।